आज वहां ना लगी तो कहिया वहां लगी। यही कथा को भगवान देले बड़न हमनी के बिना लोग लेके करे बानी जा। हमनी के बाज बाजिन बानी जा। हमनी के का जानता नहीं जा केतना तान के सुतल बड़ू कतरा वहां लागत टे हो सब हां मारे लता धक दबा दे बहुत तरह खुना फेंक के फटर मर जे बुझल रू हैं बट जैसे कोई तो काम कर नीचे थौसी गलू है भोंस लेखा चल चल जल्दी चल मम्मी जी करता रू मार ना के मुहावा खुनिया जाई अबे चल के काम धंधा कर न त मरत से करवा तारू हैं खबरदार आज की बात से मैं लेकर से माय बाप की मन से बियाह शादी का कह रहा तू त केतना सुख कर तू तोहरा बुझाई दे कि भागल परैले में एथु कले में कहता एथु बाटे ठीक ना मुंह बनाता ये मम्मी जी ना काहे ना रे करे होइसे कहीं को फिर आज की बात से काम करवा भी रे हैं हेलो हां सुनी कैसन बाड़ू हम ठीक बनी तू अपन बतावा ना सुनी हम तो एकदम बढ़िया से बनी इतना हम तो सोची नु कि आजकल के लड़का बड़ा सन की छोड़ दिया सन होने माने 10 दिन रखिए सन छोड़ दिया सन त्याग दिया सन लेकिन हमार रखे वैसा नहीं करलन बहुते हमके मानेलन तब का अपना घरे लिए आइल बड़न उनकर मम्मी पापा एगो बड़ दीदी जी बानी सब कोई बहुत मानेला आ कमावा दादा या के करी है ई ना कि हम बर्तन पड़ल बा त झाड़ माज दे त फोने से बैठ के बतियावा तड़ू ऐसे काय करतन दीदी हां अब कुल काम खातिर हम नाम ले लेके कहम ना कि झाड़ू लगावा पोछा लगावा बर्तन धोवा कपड़ा फीचा आ खाना बनाओ त कुल करी है धरी मोबाइल तनी अब एगो मोबाइल धरे खातिर नौकर लागी त के लागत कि अरखी ऊपर नहीं को एगो लइका होके के बाऊंगा ने मारे अच्छा तनी दीदी करो तनी रुकी ना हाँ मम्मी बहुते दर्द करता दीदी काम तो जब इतना दर्द करत आवे त ना ना लइका हो खावल चाहत रहे झूठ मूठ का ना हो खावा तड़ू लागत कि हमार लोग लइका नहीं खेओ गने बाप कहां रखबे इंगने रोबत गावत रहो आइल बड़ू भाग पर रखे तो के शासन ना देवे के तक प्यार देवे के आ हे भगवान जी कोहतिया न कि हमारी देवरे का लइका हो अब का पता कि हमारे देवरे का हो कि कौन कोनो से मुंह मार के आइल हो कौन जाति बिरादर कह कौन का ना है कोहतिया कि ई नहीं कहो आजकल का लइकी बाप मातारी के बारे में नहीं खिसा सोचत लेकिन 2 दिन का लइका पावा तड़ी स न तो उनन की संग भाग चल तड़ी स आ कर जैसा न कोइले बड़ तोहरी आगे आई ना काम करा के मुआ दिहनी न तो फिर कहियो कि कौन से पाला पड़ल नी हम आ गए लोग चली अरे बाप रे बाप कितना भगा बताई कैसे देवा है जा रहा खेतरी माई बाप रे बाप इतना दर्द करता नु कि का बताई एक तो पहले के बाटे मम्मियो जी नहीं की समझत शायद गोतिनी मम्मियो जी के नहीं के समझ में आवत कि खैर पत्तो ही है अरे बाप ये कहा कि लव मैरिज बियाह ना करे की चाहिए कितना शासन सहे के पड़ता ऊपर ले हम सब कोई के माल धो के बना खिया के मीसो के पड़ता सुतर होतले जा धोवा गल पड़ता हां यही में धोवा देने का ना मत काय कदम सरे हटा कट सर ले बड़ भैंसा निया बर्तन माजे में तहर हाथ से टूटा कटे चली में से करे जब भी कर दे जानते नहीं मम्मी जी कर करी मर दे वही करे उलटी जा हाय मम्मी जी ओइसे काय हमरा से भी कहब मर बेरो सरा के भर मुंह माटी ले बुझा जी पेट भी खाव लगली मम्मी लासा त भर के पिघल ले बारू हाय मम्मी जी घर के दाई बारू कदम सरे मम्मी जी जी करत है आय मम्मी जी यार के बिया के लई आय मम्मी जी पता ना अपन माई बाप के मुंह ना देखला त महतरी है कमावा ना कइले होई तबे नहीं कमाओ करतिया हां कोनी जात के लेके आइल में मुंह मारवा के कोनी जात के रहा ए झूठा के भौजी कहती कि हमर लइका का छरा लगातिया कुल मौगा ही में करत थे हां ई मौगा के निमन बाटे तो रखले बाटे आय मम्मी करता तो धक करता ये के मरिए जाइबू आज मुंह मारवा के दूसरा से आए जा एथु भइल बाड़ी छछुंदर दाई कि ओए चल जेबू एक मिनट में ये मन हम लाजली ऐसे ना करे के चाहिए लोग के देखो ये मई जाय दो वहां सब ना कहो न तो घर में झगड़े लगे अरे दादा का उकनी ये जी बहुत बेटा में दर्द बा का बिना गिर मई बर्तन लगे उठ रही ओ मम्मी दादा ये आवाज में पता ना कहां बाड़ी भौजी अरे माई कर दो बेटा माई रे अब मम्मी जी छोटी ना वही बोला तो जा काला के दिन
बिन बोले मेहमान घर में आवे के ना चाहिए और शादी बिन बताए करे के ना चाहिए। वर्कआउट मत गई हमर दर्द कर दो बहुत। उठो उठो चलो चौकी अब चलो तो मम्मी उठो तो आई मम्मी जी चलो चलो है चलो आई मम्मी तू काहे चले लू काम धंधा मत करो ठीक ना। ये जी रुक जाए ना होई ना वो पड़ल बैठे हम उठा के रख देतनी हम मार देतनी कोनो टेंशन चलो नहीं। तनी। देखा हमार मेहरारू आराम कर कोनो दिक्कत नहीं हम कर देतनी तू चलो चौकी पर चलो तो तू काहे इतना चलो तरुआ माना है चलो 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 वो पता नहीं बर्तन माजे अब माइयो का कुछ ना बुझाला माइयो के ना बुझाला अब तोरो ही ना बुझाला कि घर में आराम करी हम का करी कुछ ना बुझाला मत कर काम जब हो जी ना लइका खेलावेला खोजी ना आ खेलेला खोजई तब काम करियो ठीक ना। मम्मी जी करिया ना हमरा रहते क्या मेरा लुआ तार दर्द नहीं क्यों गइल हैं तो का करब फिर हमरा मत कर काम भौजी का करियन आराम करेगा बेड तुरिया का ऐसे मत कही जाए दी बड़ जेठ हुए छोड़ बाकी के का रहते कहले बड़ रही जेठ कि करिया केहू से बोले के नहीं खे हैं आके सबसे मिलजुल के हंसी परिवार बना लेल बड़ू हैं तो का बोल जी हम तो इतना हमार सपना रहे कि इतना खुशी खुशी परिवार रहे सब कोई बहुत अच्छा अरे लगे। हमार धन हमार करे जा हाँ लाके रहते और नाती लेके कोरा में सटा के बैठता मेहर मऊग और के ऊपर तो मेहरारू पौले बड़ा अब ऐसा थोड़ा ना मिली थपुए नियर मेहरारू दोगल उतारा के हे तना सुगर मेहरारू देखले रहनी हो हैं आई लेके आइल है कौन जात बिरादर या कौन जात बिरादर ना अब ओहो में लेके आइल बिया ऊ कइल के ना सब मुंह मारवा के लेके आइल बिया आ कर नियर मौगड़ बता रखले बाटे हैं दूसर तक काट ना दैत हो खाली एकर कौन ची है का माई के कहतरी माई जात पात ना देखल जाला कोनो जात होके लगी इंसान इंसानियत के काम आवेला इंसानियत के काम आवेला ई जात अपने ही ठीक ना बहुत सुंदर सुशीला भोली ही हाँ बुझात नहीं कि केतना मूरत नियर लागतरी हैं तोहर बियाह थोड़े ना हम कर रहती तू तो बाणे मुंह रहत तो अब काहे हमरा के खेदली खेलन तो कहनी कि जाके पर माई के ले लई होने से काहे के करेवली हमरा के टोला महाराज से तो पूरा ऐसो करा दिया बाप रे केतना सपना सजौले रहनी एकरा के सोचा नहीं कि पढ़ा लिखा के कुछ लायक बनाई लेकिन इ नतिया तो एकदम ना लायक निकल गइल हैं एकरा खातिर अपनी मर से रोज रात दिन झगड़ा करत रहनी कि अरे जाय दहो बड़का के कुछ ना तू भाई तो एक और कम से कम सरकारी ना प्राइवेटो मिली नौकरी चाकरी लेकिन का नौकरी चाकरी करी तो मेहर की एथु में बसी गई एक रुपया खातिर हम कैसे कहा कहले बानी हे भगवान जी और तो तोहार पैसा बचल ना पैसा तो ना लगल ना बचल था 10 गो लड़का में लड़का की ना तरह के रखे सा 10 गो लड़का में लड़का बाटे बाकी जो गलवा तो कुलहनी से खत्म सने हंसावा के ध दियो ना तो बोला हमारा के बोलत रहलू बोल के खेत बाहर कहनी तो कहनी बेजानी तो कहनी कि जाओ से बियाह शादी को ले ले ओय में लड़कोरी ले ले आई हो हैं के जाने त कि दूसरा से मुंह मारे वाला बियाह छी तो बदली किया देले कि बदल गइल बड़ा कृष्णवा ने खेली आई गुजरात से हैं कृष्णा के दाज बा तो ओकर माई वैसन बे तो बर्दाश्त करत हम नहीं कि वैसन के बर्दाश्त करब चल ले यही खातिर जान दे दे चल ले अब जान देइए देतानी रहो तो तोहरी के जी मम्मी जी के रोकी ना हमर तो समझ में नहीं क्या होता का करियो हम मर जाई कि बाहरा भागी छोड़ के घरों नहीं के मन कर जाए के रहुआ ना रहब तो हम फिर जी के का करो हम का रहब हम माई हमरा के खूब बोलतिया पहिलहू रहनी तबो बोलतिया अबो बोलतिया हम का को तो का मुआ दी के भेज देई तोरा बाबूजी के घरे हैं कहा बॉम्बे में कितना दूर बाटे आ बॉम्बे तोहर बाबूजी बाड़ वही जो घर दुआर बा बाबूजी भी जाए बाबूजी के तो कोनो इज्जत नहीं की छोड़ ले कि बाबूजी भी हम जाए ये गाला सोच समझ के कदम रखे के चाहिए हम बहुत गलती कर देनी बहुत गलती आज गलती के पछतावा रहल बटे जाय दो धनी तू सही के रह सहले रहबू ना बहुत फायदा मिली हमनी को बहुत घर दुआर मिली कोनो बात जाय नहीं जी बहुत को दिन का बिया ना 2-4 दिन में लटक जाई मर जाई चल जाई ना जैसे मत कही माई माई होली हमार माई नहीं के तो हमरा बुझाला समझ गई नहीं हमार पापा बा हम तो उसे का कुछ भी करस कोनो दिक्कत नहीं के जल्दी मरे के लेकिन मत कही चलो छोड़ा जाए दो एक बात सुने ना हम जाता नहीं तनी कुछ काम जेबू तू यही जो रह आराम कर ठीक ना तू लड़कोर बाड़ू हम तोहार सब काम कर दे बर्तन सर्तन झाड़ू सब मार देता नहीं ठीक ना तो ये हमरा रहते रहुआ करम का करियो परदेश में जब हम करत रही जब अकेला आदमी रहेला ना परदेश में सब कुछ करेला त का घरे ना कदी लाज शरम हम ना देखब ठीक ना तू आराम कर जब तक ले बच्चा ना हो जाओ तब तक ले हम तोहार साथ दे ठीक ना ठीक ई सुखी ही संसार ह ठीक बाटे दुख काटल जाला
सहले रहबू ना ठीक बा। आई जो आराम करा जा तनी बर्तन छीटले बाड़ू माज दे तनी का करी हमके शर्म लागी चाहे केहू हंसी तो कोनो बात नहीं के करब सब कुछ करब। हाँ ठीक बाजी जाइए भगवान भले सास ससुर कैसनो खस केहू कैसनो हो लेकिन वहाँ के बहुत अच्छा बानी भगवान। हम बहुते खुश नसीब बानी कि उनका जैसन पति पहले बानी। हम खुश नसीब बानी जी वहाँ के पहले बानी। हमके हर जन्म में उहे के मिले। चलिए आराम करी वहाँ के समझा के गई आराम करे मम्मी। बाप रे बाप का कर हमके लाज आया कुछ हम नहीं के मेहरारू खातिर सब कुछ करब जौन कही त्योन करब लेकिन ओके हम आराम करे दे ठीक ना। अपना मेहरारू के दुख हमको कुछ ना दे सब कुछ करब हो। हां मतलब क्यों अब ना करब त कब करब हे भगवान जी। अब कहा भी जी कि आप बर्तन धोबतनी आराम करत है ठीक ना। मलकोर बाड़ी ना सेवा करब तो अरे तो यही गने करब तो कर मन ना बढ़ जाई जी। मैंने लाज शर्म नहीं है आपके इसने तो हमारी बारी ना कोई है खपिएंगे ना फरमाइश तो फरमाइश हम लाज आया कुछ नहीं ना खाई रोटी खाई पता होगा भगवान जी एकदम सच में घर घुसिए रह गई का। मम्मी जी ए मम्मी जी का मम्मी जी बोले बाड़ू अच्छा तनी अपना मेहरारू के सेवा करते हैं और का मम्मी जी बोलत है हमके लाज शर्म नहीं के अपना मेहरारू खातिर सब कुछ करब ठीक ना। तू मत बोलत नहीं की तारा से। हाँ घर में रहत रहत एकदम से हमारे मने जागल बाटे। यही से सोचनी कि बहरी आके बैठे तो के देखी रे देखम तो बोला ही गरियावे के पड़ी एकरा से बढ़िया बोलम गरियाम नहीं है। रह सब अपन घर में का करे के बात हमार जहाँ बुझाई तहाँ रहम ना मन करे तो ना रहम। बताओ एक समझदार बा तो सोच समझ के बाटे है। अब पता नहीं कैसे बात है घर में का जी बैठल बानी तो का करी मने जाके तेल लगाई का जाके लगा दे। जब लइका तेल लगाओ तो ना आँख में लगौला में का भइल बटे तो मने कहल का जाना चाहत तनी मम्मी जी सुनो तो नहीं खाना बेटा हुआ ना ती खुदे चिल्लाए लग है जैसे कि सड़क पर सुनाई दी बर्तन धोवा तना वो भी माई तो सुतल भी तान के। अब बताई तेंगे मरद के करवाल धरवाल जरा जी। हाँ तो आजकल उहे बटला ही बाटे हम ना रहती तो तू तो उहे कमाना करती। मने एगो बात के बात कहतन खिसिए ये मत ही जादे धोवे दे आज बर्तन बर्तन ना रहब ना तो खाए पिए के बढ़िया से मिली आपके ठीक ना। 2 दिन ना रहला में था चल जाई जितना लुरगर बिया जितना करत नहीं उतनी। अब उ का करत का नहीं करत वैसे का मतलब बाटे उ का बर्तन में जाता लगल ओकर साया साड़ी कुल चीज फीची मेहर मौगा ओकर कामे कर जे ठोके हम कुछ काम ना करवाउनी केहू से आया के 2 दिन का लौंडिया बाप रे बाप बर्तन धोवाती का करबू इंद्रासन के परी उतरल बिया ना लगल नती कुल चीज साया साड़ी कुल चीज फीची बर्तन में जाता टे वो अपनी माई के सब कुछ करी वैसा नहीं ही बिया कि कुल चीज करवा दे जाई देख ओकर वही में देखे कहता रुक इनकर बाद था लगा दे तनी रुक ना कुछौ कह कोई तो दिहनी हम तो चाहतनी कि मम्मी जी तना डांटे बोलियो करा के न कि हमारी अलावा वो करी और तोनो को तारीफ मत करी बस हमारी के जानी मानी एंगे ना झगड़ा भिड़ाई जानत का बड़ा तू मेरा को पछ घींचत देखो तनी कितना घींचेलत सिम सिम दरवाजा भइल बाटे खींच लिया कपड़ा लता जब तेल लगा के मालिश कर अपनी माई के सुता द मौगड़ा इहे कुल ना रह गइल बाटे बर्तन में जाता रह तू करता रह हैं जाओ के मोल मोल के साबुन लगा के नहवा द। अरे तो मैं तुआनी का आराम दे तल सोन के लोर कोर न बिया रे ना करो हम ना हमरे के आराम नहीं देते तनी जा आय दादा तू ना रहबा त जानत रह मुहा में दाल भात सान के अब डालल करो करी। अरे वो कह द हो हाथा काटा शरीर में आखिर में ढेलुआ पड़ जे सो में जानला ओ शरीरिया में ना चलाई बलाई आ तो उहे अकेले बैठा करी हो जाई हन दरिए पे लगियन का छे जानला आ भौजी का करियन भौजी का भौजी सब कुछ करी भौजी के भरोसा रखे बड़ा का मैं कितना बोले ली रे बोलम ना हां बोलम ना हो हंसो तरा तू देखाओ तरा मगर मछ के आंसू के तरा नाती रो तरा हैं तू केवन रोवाई रो तरा हम सब जाना तनी ओ हमर ओ कुल के ना सिखाइए सीख के बैठल बाड़ी ओ तरा हमरा के सिखा हम के मत सिखाइए हम सिखाई ऑल इंडिया करे आ तू हमरा के सिखा तरा दो गालवा रो उस सबतिया का बताबो तनी आराम करवा दे तनी रुक जो। हां आज वहां ना लगी त कहिया वहां लगी यही कहता को भगवान देले बड़न हमनी के बिना लोग लेके करे बानी जा हमनी के बाज झिन बानी जा हमनी के का जानता नहीं जा केतना तान के सुतल बड़ू कहता होय लागत टे हो सब हां मारे लता धक दबा दे होतर होतर खुना फेंक के फटर फटर मर जे बुझल रू हैं बस जैसे कोई काम कर नीचे थौसी गइल हो भोइस लेखा चल चल जल्दी चल मम्मी जी
बदतमीज करता रू मार ना के मुंहवा खुनिया जाई अबे चल के काम धंधा कर ना त मरत त करवा तारू हैं खबरदार आज की बात से मैं लेकर से माय बाप के मन से बियाह शादी क के आ तू त केतना सुख कर तू तोहरा बुझाई दे कि भागल परैले में एथु कले में कहता ना एथु बाटे ठीक ना मुंह बनाता ये मम्मी जी ना काहे ना रे करे होइसे करे को फिर आज की बात से काम करवाबी रे ना जी मम्मी जी काहे करतारी बर्तन माजे खाती है झाड़ू लगावे खाती के हवे अपन आज बड़ी एकदम से बाप रे राज उठाए खाती का बिना काहे मम्मी जी रे बिना मतलब काहे रोतारी रे जाए जी है सना दे पे काहे ना कुछ भी बिया हमारा खातिर बिया हम एकरा के सब कुछ मानिला जानिला हां एक माई मानेला आजी मानेला नानी मानेला काकी मानेला सब कुछ ये मेहर धन दौलत गेहूं चाउर आटा पिसा सब कुछ तारी है एकरा खातिर ना जान भी दे दे मैं न के जो जान दे दे जो पैदा कर सोकर खातिर कुछ छुए नहीं खेरे आ दो दिन का लवंडे खातिर जान दे बा चल हम निकल रहल छी चल मारा पीढ़ा से करही छटक जाई सब चल जाना त घर से ही कहले बाड़ी का करी जाई मनाई या कि का करी हमार तो समझे में नहीं आवत रहे खाली चिरौरी क के देख ली आवत न सकी ना